बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। और आज सोशल मीडिया पे आसमा जहांगीर कॉन्फ्रेंस के अंदर जो कुछ हुआ वो एक बड़ा इशू पाकिस्तान के अंदर इस वक्त बन चुका है। और यकीनी तौर पे जो मैंने भी सुना और वो वीडियो मैंने भी अभी सोशल मीडिया पे देखने का मुझे मौका मिला, और उस पर जितना अफसोस किया जाए मेरे ख्याल में बहुत कम होगा, क्योंकि आसमा जहांगीर कॉन्फ्रेंस के हवाले से हमेशा अगर आप देख ले तो वहाँ पे इस किस्म की मुतनाज़िया चीज़ें हमेशा होती रहती है, जो रियासत से मुतसादिम होते हैं, रियासत को चैलेंज किया जाता है, रियासत के हवाले से काफ़ी प्रोपेगेंडे किए जाते हैं। और आज सबसे अफसोसनाक बात उसमें ये यकीनी तौर पे थी कि वहाँ पे बिलावल भी मौजूद थे और मुस्लिम लीग नून के वफाकी वज़ीर कानून आज़म तारड़ भी मौजूद थे, और उनके जो तस्वीर सामने आ गए कि वो हंस रहे थे जब पाकिस्तानी फौज के खिलाफ वहाँ पे नाराबाजी हो रही थी, और मंजूर पश्तीन वहाँ पे पाकिस्तानी फौज के खिलाफ बात कर रहे थे और ये लोग उनको आराम से बैठकर सुन रहे थे। हालांकि बीइंग ए गवर्नमेंट मिनिस्टर्स ये उनकी रिस्पॉन्सिबिलिटी थी कि वो वहाँ पे अपने फौज के दिफा करते, और ये उन हज़ारों शोहदा के ख़ानदानों को आज एक तकलीफ दी गई है, उनको एक दर्द पहुँचाया गया है। जिन शोहदा ने पाकिस्तानी कौम के लिए अपने जानों के नजराने पेश किए और अपने मुल्क के दिफा के लिए इतनी बड़ी कुर्बानियाँ दी, लेकिन आज उसी फौज के खिलाफ ये नाराबाजी वहाँ पे होती रही। ये आज से 2-3 माह पहले जब बलूचिस्तान के अंदर एक अलमनाक वाक़या हुआ और उसमें हमारे फौजी ऑफिसर्स शहीद हुए, और फिर उसके बाद चंद लोगों ने जो गलीज़ किस्म के ट्वीट्स किए थे और उस पर एक इंक्वायरी हुई, वो इंक्वायरी रिपोर्ट भी फिर पब्लिक हुआ, और उसके अंदर अगर आप देख ले तो मेरे ख्याल में उसमें मुस्लिम लीग नून के भी लोग शामिल थे, पीपल्स पार्टी के भी शामिल थे, बाकी जमातों के भी थे, लेकिन उसका सारा जो गन था वो इमरान खान के पार्टी के ऊपर डालने की कोशिश की गई। आज का जो वाक़या है वो मेरे ख्याल में एक उसमें किसी इंक्वायरी की भी ज़रूरत नहीं है, क्योंकि कैमरे के आंख ने सब कुछ महफूज कर लिया है और सारी चीज़ें कौम के सामने आ गई हैं। अभी तो होना ये चाहिए कि पूरी तौर पे इन लोगों के ख़िलाफ़ कार्रवाई करे, और इब्तिदा भी इन वफाकी वज़रा से करे, क्योंकि वफाकी वज़रा का मकसद हुकूमत है, और जब ये लोग वहाँ पे खामोश रहे और वो वहाँ पे हंसते रहे तो इससे पूरी कौम को बहुत ज़्यादा दुख, दर्द और तकलीफ पहुँच चुकी है। और ये मेरे ख्याल में कौम का मजाक उड़ाया गया है, क्योंकि अगर आप देख ले तो आज़म सवाती को सिर्फ एक ही ट्वीट पे उठाया जाता है, उनको बरहाना करके उस पर उनके तशद्दुद किया जाता है। इमरान रियाज को उठाया जाता है, शहबाज गिल को उठाया जाता है, बाकी जो जर्नलिस्ट है उनको उठाया जाता है, बाकी सियासी रहनुमाओं को उठाया जाता है। साले मोहम्मद के साथ जो कुछ किया गया, जो MNA है, अगर वो सारी चीज़ें सिर्फ किसी ट्वीट पे, किसी एक पुरअमन एहतिजाज पे किए जाते हैं तो आज ये एक टेस्ट केस है। अभी देखना है कि इस पे किस किस्म का एक्शन होगा, क्या आज रात इन लोगों को उठाया जाएगा। और ये अगर आप देख ले तो मेरे ख्याल में पूरे मुल्क के अंदर आज इसी चीज़ पे बहस हो रही है कि फर्ज करें पाकिस्तानी फौज को टारगेट करना है, और जिन लोगों ने उनको टारगेट किया है अगर इन लोगों पे खामोशी इख्तियार की जाती है तो फिर आप ये समझ लें कि अवाम के अंदर एक बहुत अजीब किस्म का मैसेज चला जाएगा कि यहाँ पे जो चीज़ें हो रही है वो सिर्फ एक ही इमरान खान के ख़िलाफ़ की जा रही है, और इमरान खान के लोगों को निशाना बनाया जा रहा है। बाकी जो लोग हैं वो जो कुछ भी चाहे, क्योंकि मरियम नवाज़ का जो एक वीडियो इससे पहले सामने आ गई थी, और वहाँ पे जो उनके एक तकरीब के अंदर जिस किस्म के इसी किस्म के नारे लगाए जा रहे थे और वो अपने अंदाज से उसको अप्रिशिएट कर रही थी,
ان کے والد صاحب نے جو کچھ کہا، زرداری صاحب نے جو کچھ کہا، پھر رانا ثناء اللہ نے جو کچھ کہا تھا، باقی لوگوں نے جو کچھ کہا تھا، اگر ان سارے لوگوں پہ خاموشی اختیار کی گئی تھی، ان کے خلاف کسی قسم کی کارروائی نہیں ہوئی، اور آج بھی خاموشی اختیار کی جاتی ہے، تو اس کے بعد اگر کسی بھی بندے کے خلاف آپ ایکشن لیں گے تو اس پہ 100 سوالات اٹھائے جائیں گے، اور پھر میرے خیال میں آپ لوگوں کو ایکشن لینے کی بھی ضرورت نہیں ہوگی، کیونکہ پھر اس کا مقصد یہ ہے کہ آپ ون سائیڈڈ ساری چیزیں کر رہے ہیں۔ تو ابھی دیکھنا ہے کہ اس کانفرنس کے اندر جتنے لوگوں نے حصہ لیا ان کے خلاف کس قسم کی کارروائی ہوتی ہے، آج جو کچھ ہوا اس پہ کس قسم کی کارروائی کی جاتی ہے، اور اب بھی اگر اس پہ خاموشی اختیار کی گئی تو میرے خیال میں پھر اس کا مقصد یہی ہے کہ اس وقت جو کچھ بھی ہو رہا ہے وہ صرف اور صرف عمران خان کو دبانے کے لیے کی جا رہی ہے۔ اور اس سے ایک بات یاد رکھیے کہ اگر اس پہ خاموشی اختیار کی گئی تو اس سے پاکستانی فوج کے جو جوان ہیں ان کے حوصلے پست ہوں گے، ان جوانوں کے دل و دماغ میں 100 سوالات آئیں گے کہ جو ہمارے خلاف کیا گیا، اگر ان لوگوں کے خلاف حکومت ایکشن نہیں لیتی، یہ پی ڈی ایم حکومت کی ذمہ داری ہے، یہ فوج کی ذمہ داری نہیں ہے کہ وہ ان لوگوں کے خلاف کارروائی کرے، یہ بیسیکلی جو ذمہ داری ہے وہ وزیر اعظم کی ہے اور وزیر داخلہ کی ہے۔ اور آج یہ پتہ چل جائے گا کہ سب سے پہلے آغاز پی ڈی ایم کی حکومت اپنے ان 2 وزراء سے کرتی ہے یا نہیں کرتی۔ اگر اس پہ خاموشی اختیار کی گئی تو پھر یہ ایک واضح میسج دیا گیا کہ یہاں پہ یہ جتنی بھی چیزیں ہو گئی ہیں یہ ان کے صلاح اور مشورے کے ساتھ ہوئی ہے، اور اس کے بیک پہ یہی پی ڈی ایم کی حکومت ہے اور ان کے مرضی سے یہ ساری چیزیں کی گئی ہے۔ ایک اور جو بنیادی نقطہ ہے وہ یہ ہے کہ آسما جہانگیر کانفرنس، اس کے حوالے سے تحقیقات ہونی چاہیے کہ اس کے لیے فنڈنگ کہاں سے ہوتی ہے، فنڈنگ کہاں سے ہوئی، اس میں جتنے بھی لوگ آ گئی ان کے اکاموڈیشن کی، ان کے اخراجات کی، ان کے کھانے پینے کے اخراجات کہاں سے اٹھائے گئے، اور اس کے اندر پچھلے 2-3 دنوں کے اندر اس کے اندر جن لوگوں نے حصہ لیا، جن لوگوں نے وہاں پہ سپیچز کی، ان تمام لوگوں کے ریکارڈز کو دیکھنا چاہیے، اس کو منگوانا چاہیے، اس کو دیکھنا چاہیے کہ وہاں پہ کس قسم کی سپیچز ہوئی، اور اس کے بنیاد پہ پھر میرے خیال میں ایک سخت قسم کا ایکشن ہونا چاہیے۔ تھینک یو ویری مچ۔ ISTV پاکستان کو سبسکرائب کریں اور بیل آئیکن کو دبائیں مزید ویڈیو اور اپڈیٹس کے لیے۔